कुकडीन बला मेले जो मग काई करे। हावनी। काई करे आवो जेवलो जीव। शिकलो। शिकलो। शिकाय नाही शिकलो। मासा आहे। दरवाजे उपर जाय। कुकिये। तो कळे दनी पछ काई रांधेर छ। पछ मार खायेर धंदा छेनी। हा। अन कच बाई मनक्यान का कुटोच कच। बायलर कुकडीन बला मेले जो। वा। मग काई करेवाळो छ। हा। बायलर कुकडीन बला मेले जो मग काई करेवाळो। हावनी। काई करे आवो जेवलो जीव। शिकलो। शिकलो। शिकाय नाही शिकलो। वा वा। म्हणजे तर मात्र तन काही शिके कोनी। हा, आज शिकलो। शिकलो। मग शिकावणी केनी। हा, हा, हा। मार धंदोच सी। वा। मग केनी शिकावणी, मग केनी सदारुईनी। वा। खेचन दारू पियो। हावनी। हा। अरे हवा। हा, तू काई केनी सदारे शेरी? मग केनी सदारे मोती काही कोई सदरेनी। वा। जेन जसो रेर तसो रो। जसो रेर वसो रो। हा। बाई मनक्या सकट दारू पियो। हा। हावनी। अरे हवा, खोटो कोनी केरो मा। हावनी, खरोच नी। म्हणजे क्यों? वात घडच। घडच, घडच। हावनी। हा, ढेर शिकाय। हमारा तर पाच मनक्या सदारो मा। सदारो, सदारो। सुखदेव बापू। कतरा मनक्या सदारो? पाच। बाई मनक्या हानो हात फेर मोपरेन। हा, महाराज भारी कामाचो किदो। भारी कामाचो किदो रे। हा, गोकुळ नाही घर चाल रोज केला। गोकुळ नाही घर। सात आठ जण साडे दुई औषध लेन मरगे। बंद कर दिनो धंदा मग। हा। बाई केरीच शाळा शिकाव। शिकाव। तम शिकारे कोनी बाल बच्चान? शिकारे। अरे आपण देता गाडी, दुसऱ्याला देतो ज्ञान, आपला घर कोरडे बाश्यानं। सेवा सेच करायचं, पब्लिक सेवा करायचा। महाराज पुरा चोट्टाच। अरे हवा। ई कुणसो तारो ज्ञान बापू? महाराज कर रे कोनी सेवा? हावनी, बराबर। तमार याडी बाप माडीम छ। हा। सिलापेम छ। हा। हमार याडी बाप कोटाम छ। बराबर छ। म्हणजे मार खायेर धंदा छेनी। हा। आपण दुसऱ्यान केर। वा। आपण लार रेरो। मग का कुणी? हा। मार याडी बाप कोटाप छ। काई करेवाळो छु मग? हा। मग कशान कु सेवा करो करन? हा, हा। याडी बापेन कुटेरो। ई नाव लगत बाप तारो। याडी बापेन ठोकेरो। अन तांडरीन धोकेरो। वा। पण या बालेरीन मत धोकजो बे ना। हा, हा, हा। हा, एन जमेनी। आणि एवढी महाराज एक जनार कर रेच। सीतान रावणा वटान लेगो, केरेच नी? मन वाटे एवढी री महाराज पागल छ काही को। आर लेगो कोनी रे, लेगो कोनी। मग वतच रू। रावण आये ले वटान ले जना मग वतच रू। हा। लेगोच कोनी। मन मालम छ कच्छ छ कोण। वा। सीता कच्छ, मन मालम छ। आणि जातो। सीतान वटान झाले, ले जातो, तमार काही खरे जारोच। हा। काही जारोच? हा, हा। काही जारोच काही? जारो कोनी। जारो कोनी। हा, हा। दुर्पदार साडी वतार नाके बस। हा। दुर्पदार? साडी वतार नाके। वतारे दोनी। वतार काय फरक पडरो तमारो? वतारे दोनी। हा, हा। मन लेणो देणो छेनी। हा। आपण धुरपदान देखला, आपण सीता सकाळी देखला, आणि कसं मोकळे जावा। काही शिकायर काम छे लोक, घणे लोक हुशार छ रे, घणे लोक हुशार। हाव रे। हुशार की जास्त करेन जमरो कोनी जग्या। हा, हा। मग काही केला गो बेली सुद्धा? सासुरी तो? हा, सासू लागू छू। ससरारी? हा, याडी। पतीरी? दादी लागू छू। ई कुणसो नातो र? काही छेनी। हा। ढालपाल डोकरी न देव धोकरी। हे याडी आहे। हा। गणेश महाराज हुंड्या। हा। संत के लागा। काय? बाबू दारे तोंडे बाय। एका गोगीरा बाबू दारे दारे बाय। गोरमाटी छी कोरी कोर। कोरी कोरी छी। दादा, मो जीव हाय बारक्या। मी हाय जीव बारक्या, मो सटकन जीव जाईन, तुझ्यावर आपत्ती येईल। त्याचे ते आले ना, कमी करायचं, मी आलो, सोडून द्यायचं. वा. पण तू तिथं आंगळी टाकायला मी आले. करन 40 हमारो, हमार विनय साहेबराव जाधव, उंदूर सामुती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। परवीन तारासिंग राठोड, फुलसिंग नगर, तांडा उंदूर सामुती 101 रुपया। मार कन चिल्लर रेनी। हा, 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 हा। 101। हा, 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 हा। हा, भिकू रामू जाधव, रामचंद्र जाधव, उंदूर सामुती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। हा। चालू विषय सुरुवात। कसं वात जावचं? केता केता वात ध्यानेमा जावचं। जाऊ दे, याडी बाप देव छ। हा। कुण केरो छ? साहेब, तू बी म काई बोलू अब? पिसा देरो छ तोन। पिसा द कोनी केरो? हा, द क मत द, पण म मानूनी याडी बाप देव छ करन। हा, हा। को तम? का? ये देव। हा। ये देव। वो देवी। ये देव। ये वो देवी। पण देव कनाई दारू पीतो काई? देव प्यांट्या मुतो काई? देवी। देवीर थुतरे मातरी आती तमाकू समज काई? छनी। म केरो छूनी हाव। हा। तम को हाव। म कुचू छेनी। वा। का? पण जर अवलादेन छपचारून ताव जर आवगो, पण ये देव छनी। हा। हात फेर मिठा ना केणू नी। हा, हा। का दवाखानेम ले जार काम छ? वर का हकारोच पच? हा। का हकारोच? वा, वा। पच ये देव छ, दुसरो देव छ। हा, हा। आणि कधी जायेर काम छेनी कच? का जायेर काम छेनी? जाणू लागच। हा। पहिला वर्गेम जाणू लागेनी? हा? हा। दुसऱ्या वर्गेम जाणू लागेनी? जाणू लागच। आणि देव छ कच। हानू छेनी देव। हा। मानेप देव। मानेप देव। नगर देव छेनी। जर देखे तो छे। छेनी। नी करन संत कच, म कोनी केरो, कहा केरो छू? हा। धन्यवाद रे। बाबू धारे तोले बाई। हो, हो, हो। हा, विनय जाधव, हा, विनय राठोड, जमाई, वंदू समुद्री वाळो, मुंबई, वंदू समुद्री 101 रुपया सप्रेम भेट। बालाजी जाधव, डोकरीयाडीरो बेटा, वंदू समुद्री 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। बाळू केवळा जाधव, वंदू समुद्री 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरू। हा, हा, रे दन तारकन पच कोण पडगिडचा लाईन चल जातो, कोई झल्ले जाय रे मार कन। हा। करन संत केला बीर, हा। उतरा तीज कोनी। हा, हा। का केरो छू? हा। जो दे माहिती दे काय रे। हा, हा। आणि महाराज। बोल, बोल, बोल। जो दे माहिती दे काय रे। हा, हा। आणि महाराज। पूज्य विनय राठोड, रेवाळ मुंबई, ओतु समुदी 101 रुपया सप्रेम भेट। और साथोसाथ सुंदराबाई रमेश राठोड, एवार भेनी समुदी 51 रुपया। कनी? का लाजरीची कनी आप तरी काय? याडी काई करू ए? शांताबाई नामदेव राठोड, ओंदुर सामुती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। करन संत केना पीर, हा। झाडी डुंगर फरतो हिंडे जियो। वा। अन आर बाद म जोते माय, जोते माईती अन्ने माय, अन्ने माईती बापे कन आय, 2 मिना बापे कन रिदो। वा, वा। कतरा मिना? 2 मिना। 2 मिना? हा, बापे कन। 2 मिना? बापे कन। हा, 2 मिना 21 दन बापे कन। याडी कन? 9 मिना 9 दन। कतरा मिनार? 12 मिनार जन्म। जमगो होती? हा, हा, जमो कोनी मार। जमच काई? हा, हा। दुसऱ्या का माराप के काई? हा, हा, केनी। करन संत के लागे। हा। पिंडे माझी कबर मांडे मा तू। कुणाले घेणारे म्हणाले म्हणाले मारू। ए मारू, कुणाले घेणारे मारू। हो, परवीन मोहन आडे सारंगपूर, ओंदुर सामुती 101 रुपया सप्रेम भेट। और साथोसाथ भाऊसाहेब केवळा जाधव, ओंदुर सामुती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। करन संत के लागे, अरे परमाने झाला भजन सुधारे जावा। वा, वा। सिंदूर काटे हृदय से हाई कर नाके महाराज। इंग्रज समाज आपणे बातीचार किदो टाइमेरा। वो कोण देखे? से केतने से लोक हुशार छ, काई मत को, मन के लागे फक्त महाराज हमार मनोरंजन करजो। वा। हमार काई चुकरोच काई? आहा। एकलो कतराक धाड मारू? वा, वा। एकले जमच काई? आहा। जमेनी, दोई सारको लागच। हा रे। एकेरे मेकेर पाट लांग किदे, मनक्या भजन वच, एकलो मनक्या कतराई जर वच कळो, तो वच काई? आहा। हा? आहा। वच? वेनी, वेनी। अब दुसरो विषय तमेन खर बात को, मन जतरा कुटी है, मार पुटो वळवळ करच। हाव ने। जना म जोरेन बोलू छु। वा, वा। आ मार पुटेप कोई देरेज कोनी लाडती आन, म काई करे आळो एकलो। वा, वा, वा। जमच काई? हा। जमेनी। बस वती कुछ मन चतगो रे तन, चतगो। पण कोण छ चतग्याळो? चतग्याळो कोण छ? का हा? हा, कोई छेनी महाराज। म्हणजे? पण तो नाम चतगच। कोण? सुखदेव बापू चतगच, तू मस्त राह। कोण? हा। कोणी कोण चतग्या लगाडू तुझा? हा। न तू काई एक फिकर कन बेटो, ऊ घणो चतगच। कोण? हा। श्री महाराज। श्री? हा। परच रखो ना। वर झपाटे मत पडेस महाराज। या हानू कोनी केरो? हा। चार पाच टिको लगाई ती महाराज जमच काई? हा। एन गणेश महाराज कच। हा। My name is tiger कच। वा, वा। लोक सोपा हाकारीने। हा। करन संत के लागे, हा। का केरो जो? हा। पिंडे माझी कबर मांडे मा तू। विप्लो विनय राठोड, रेवाळा मुंबई, ओंदुर सामुती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। का केरो छु, मन अतरा पिसा कती कोनी मळे रे, आज मळे गे मेना। उजी देरो छी। म केरो देरो छी काई भाव को। तू खेचरो छी होटो, मला छ काई को करन केरो। करन संत के लागे, साडे दिन। क्यो गणेश महाराज, हनु का बोलो, शिक्षणेर बाई का गलत बोलोच बा महाराज? शिक्षणेवाळ कतरा आचे छ। महाराज, तम शिक्षणेवाळ हमार रीति रिवाज बुडा नाकेचो। हाव नी। शिक्षणेवाळ। बुडा नाके। शिक्षणेवाळ हमार रीति रिवाज बुडायच। वा, वा। कु काई बुडाय? कु? जाधव साहेब, का केरो छू? हमार रीति रिवाज कु बुडायच? हा। मुंडो भरन म मार बापेन बा कू। हा, बा क। काई कू? बा। बा। हा। याडीन? या। या। हा। आप का हसीची? बा। बा। या। या। ई कुण बुडाय? तम। हा। अब हानू छेनी। काई? हा, बापेन। काई? डॅडी। आणि याडीन? हा। याडीन? मम्मी। मम्मी म्हणजे? भुतडी। मम्मी म्हणजे? भुतडी। डॅडी म्हणजे? मरी मराई डेड बॉडी। हा। पण रीती रिवाज भुलगे कोनी? भुलगे। आज संस्कृती र। आज संस्कृती। हा, बोडी क। बोडी क। मा। मा। ससऱ्यान क वडारी। वडारी। देवरेन क नानक्या। नानक्या। हा, छेळी वाळो। छेळी वाळो। हा, ढोरू वाळो। ढोरू वाळो। हा, कुकडी वाळो। कुकडी पोसते तकच खंडी खंडी अंगाडा। कुकडी वाळो। हा, दकाने वाळो। दकाने वाळो। हा, साहेब जर येतो साहेब। साहेब। हा, हानू छेनी। हा बा। हा, तार भोजाई हाकारच तो। मन मार भोजाई हाकारच। हाकारी उंदाड। हाकारी। ए छोटा थम्सअप। ए। एवढी आजो क लागो। हावनी? म्हणजे मन छोटा थम्सअप कच। हा। मन छोटा थम्सअप कच। हावनी। चालू विषय पर अत्र लखणू छी पण केदू छू। रवि रामराव जाधव, रोजगार सेवक, ईश्वरनगर, दुर्गानगर, ओंत समुती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरू। हा। कतरा प्रेमेन वर आपलो। हा। मा। मा क। मा। हा, ऊ छोड दिनी। ऊ छोड दिनी। हा, अब काई छ? फुफी। फुफी। मस्त छ। रे दे रे नी। हा, रे दिने कोनी येई बी। मामी। पचाय मामी। हा, उई रे दिनी। रे दे रे नी। हा, पचाय बापू। आप काय आओ का? आई। तार घरेम घुसगी नी महाराज बीमारी। ई बीमारी मार घरेम घुस। हा, तार आपेन क बाबा। मार आपेन क बाबा। अन तार याडीन क आई। बापू मरगो रे मको। वा, महाराजेर घरे। साऊ। हा। हा, मारी वागड़े नाम साऊच वे ना, तम साहित रखे तो ई तम अवघड पकड़्यो। साऊ। हा। ई कुण छ? बाबा। ई कुण छ? आई। म कुण छु? भाई छी केलाग तुम्हारो। एकी भक्ती? हा, हा, हा। एकी भक्ती? हावनी। भक्ती एकी? 7-8 दिनेम आयो। सुखदेव बापू सरीको आवगो। आवगो। हात पग धोईन पाणी दे दिनी। पाणी दे दिनी। बाज नाक दिनी। बाज नाक दिनी। चाय दे दिनी। चाय दे दिनी। हा, पण सुखदेव बापू हुशार र। हुशार। महाराज र। मार आपेन वनी दे दिनी, वन कच मामा। हा, इल के लागो चाय। इल चाय। पण मार आपेन केतेरीन मामा की मा। हा, हा। बाबा। इल के लागो चाय। इल चाय। वा। सुखदेव बापून वाटो। काहीत काहीतरी घोळच। महाराज। हा, इजे तोन चाय दिनीस। तार बोडी छ क छोरी छ? ई मार बोडी छ के लागो। पण तोन बाबा का केलाग? ई मन बाबा का की के लागो। का की? आंगेर जन्मेम के लागो, येर धणी येतो के लाग म, करन मन बाबा कीच के लागो। आत्ता घोळ घाल मेले छ भेना। हा, हा। मस्त रेण लागच। वा। ओ माई भलाई छ। हा। नगर लोक तेल काढले रे भेना। हा, हा। काई काढले रे छ? वा। अत्रातच कोनी। हा। नाही, एक काम करो, वंतुर पामणा आज आयतो। बाई रो। पामणा आज आयतो। आयतो। पट, पट, पट काम कर लिए। वा। बरं के, ए पिंट्या। वा। बरं आतो। हा। काय गो? मासा आयच। हा, बोटी लिया। लहान खरा वाटलं का विचारच काही? हा, हा। का वंतुर मार खायेर धंदा केरोच तुम्ही ना? हा, हा। एकच कडो। आणि आपण पामणा आयत। वा, तारो मासा आयत। दरवाजे उभर जाय। कुकी आहे। पक्कळ येत नी पछ काही रांधेर छ। पछ मार खायेर धंदा छेनी। हा। आणि कच बाई म्हणजे का कुटच कच झडप दे जाव। वीणावाळी माऊली। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय गोर, जय बंजारा, जय नाईक साहेब, जय नाईक साहेब।